इनकर बहन हमरा घर के इज्जत बड़ी जब हमार देवर हम तन के बहन हमार ननद भइली नु उस साली के री कहतरी कि भौजी प्रोग्राम गाओ तर भैया से तो हमहु चलब कलकत्ता। कलकत्ता जाबो केनो আমি বললাম কি কেন তুমি যাবে রে আমি বলছি বৌদি আমি তোমার সঙ্গে যাব আমার দাদা যাচ্ছে না তোমার সঙ্গে আমি যাব। अच्छा हम कहे चलो बाबू चलो चला हमार नंदे हुआ तार भाई है हां लेके गई कचरा पारा में रहे कचरा पारा में से घूमत घूमत तनी आगे बढ़ गईली। वो कौन पड़ा पाल पाड़ा लिलुआ में बा लिलुआ हाँ पाल पाड़ा पाल हाँ वो जगह नाम है पाल पाड़ा पाड़ा वही जब ले गनी टिफिन बाजार बा पाल पाड़ा में टिफिन बाजार बा ले गनी वही जगह फुचुका। अच्छा फुचुका हाँ ए जब पानी पूरी बोलेला वो जब फुचका बोलेला खियावत रहनी मुंह में है नहीं तो के महक कान में है लागल वो अधिका घटना देख बढ़िया लोग अधिका घटना बता देता खियावत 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 11 बज गए। अब होने से जब हम लेके आवत देखत रहे काहे इतना रात ले घूमत रहे हो काहे घूमत रहे हो दू झापड़ बेचारी रोवे लगली काहे मरल हो अच्छा ते दांत नहीं खे सारा लोग हमके चिन्हता पूरा यूपी बिहार चिन्हता अब केकर नाव धरी हो जाके कमेटी के लोग के सारा लोग के हमरा शर्म के बात पर काहे घूमले हो काहे तो कहतिया ए भैया तारा के लोग चिन्हता मानता नहीं तू जकरा संग घूमेला नु लोग के संग हम सूती हमारा तो बहन के कहले बोलो तब हम तो छोड़ो बना ना जी इहो निर्मला जी है इहो 3 बहन है 3 बहन नाम धरे नहीं खजन ना बड़ जानी के निर्मला नाम है यस आ माझिल के केहुली आ सबसे छोट के सबली सबली नाम हो हमने सबली नाम हो। अब देखिन आज ई गौनई गावतरी आज साड़ी पहनतरी यस ना जी हां जी अरे भाई कह मत एक समय में ई जीन्स आ टी-शर्ट पहनले रहे आई हो दाता निर्मला जी आई इनकर वीडियो बा जीन्स टी-शर्ट पर वायरल वीडियो वायरल बा हां जीन्स पहन के शूटिंग वोटिंग करे ले बेचारी। अब जान जाई आज जीन्स टी-शर्ट तो पहनले रहली अपना हाँ महाराज ई पहनले रहली अपना बहिनो लोग के पहिना देले रहली दोनों बहनी आ हमार भाई इनकर मर्दो जींस टी-शर्ट पहनले रहल आ चल रहलो जानतनी कौन छी कलकत्ता घूमे प्रेस ब्रिज यस हां हां वही ब्रिज पर आ जान जाई आ कि आगावा टी-शर्टवा के अपना आगावा लिखवले रहल यानी उहे भाई देखो नु ऊ ना ल जई है तनी हमनी के लाज लागे चल कान धर तनी ना जी ऊ तो समझ लेबे के बा। संजय भैया जींस टी-शर्ट पहनले रहली आ आगवा लिखवले रहली अमूल मिल्क द बेस्ट ऑफ इंडिया मने दूध के प्रचार करत रहली अमूल मिल्क द बेस्ट ऑफ इंडिया फैक्ट्री के प्रचार बाप रे बाप बुझा लगा ना जी अमूल मिल्क द बेस्ट ऑफ इंडिया लिखवले रहली अपना टी-शर्टवा के ऊपर इनकर मरद हमर भाई उहो जींस टी-शर्ट पहनले रहले उहो बेचारू अपना जींसवा के चैनवा के आगवा खोली से लिखले रहले कुरकुरे है टेढ़े है मगर मेरे कुरकुरे टेढ़े में आरी बाप रे बाप सबसे तब विषय इनकर बहन छोट जान ओहो जींस टी-शर्ट पहनले रहली लेकिन बेचारी अपना जींसवा के पीछावा यानी उहे भाई जींसवा के पीछावा लिखवले रहले घड़ी डिटर्जेंट पाउडर पहले इस्तेमाल करे और फिर विश्वास बिल्कुल बिल्कुल नहीं रहेगा गंदा बुझाई भौजी देखिए तू एक खेड़ी चढ़ तो हम टॉप देख तारा पर चढ़ जाए मत देहिया पर चढ़